दोस्तों, महालक्ष्मी के इस मंत्र को अगर कोई भूल कर भी सिर्फ 2 मिनट सुन ले तो उनके ऊपर माता लक्ष्मी का कृपा बना रहता है। ये मंत्र एक ऐसे चमत्कारी मंत्र है जिनको श्रवण करते करते आप धन और दौलत को आकर्षित कर पाएंगे। आपकी और धन आने की जो रास्ता है उसमें जितना भी बाधाएं है वो भी दूर हो जाएंगे। आपको इस मंत्र को सिर्फ हर रोज दिन के किसी भी समय शांत होकर सुनने हैं और मन ही मन ये सोचना है कि आप पैसों की सारी परेशानियां से मुक्त हो गई है और अच्छी जिंदगी गुजार रहे हैं। बस ऐसे सोचते सोचते इस मंत्र को कुछ दिन सुनते जाना है। तो फिर आइए दोस्तों, श्रवण करते हैं माता लक्ष्मी का उस चमत्कारी मंत्र। श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा। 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 श्रीं ह्रीं क्लीं
कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं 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 कमलवासिन्यै स्वाहा श्रीं
ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं
कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं कमलवासिन्यै स्वाहा।